बता दे रे पुरवा कवना दिशा में जाना रहेले, कवना दिशा में जाना रहेले। हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में जाना रहेले, कवना दिशा में जाना रहेले। रूसो बबाली रोवे कान वाली सुरहो सिंगार के कहेले। हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में जाना रहेले, कवना दिशा में जाना रहेले। आप सुन रहे हैं धनंजय धरकर को, सुनते रहिए और झूमते रहिए। लागे ना मुरझिया कैसन बादे